नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। ते अज्ज इक पिंड दी समस्या लेइयै अ'ऊं तुसें दे सारें दे सामनै हाजिर आं। पिंड दा नांऽ ऐ मड़ीन ते मड़ीन ग्रां दे इक बसनीक मेरे कन्नै इत्थै जुड़ी चुके दे न। ते गल्ल करचो जेकर एह् गणेश होर इं'दा नांऽ ऐ, ते गणेश जी, डीडीसी मैंबर तुस ओ ते कुतै ना कुतै तुस बच्चें दी इस प्रॉब्लम गी समझा करदे ओ, क्योंकि जिस चाल्ली दे दक्ख तुसें मिगी भेजे, उ'नें दिक्खियै कुतै ना कुतै मन बड़ा दुखी होएआ कि अज्ज अस विकास दी गल्ल करने होन्ने, अज्ज अस जगह-जगह दिक्खा ने कि बच्चें गी हर स्हूलत थ्होआ करदी ऐ, लेकिन ग्राएं पिंडें दे बच्चें गी अजें तक्कर इक पुल दी स्हूलत निं थ्होआ दी ऐ, जेह्ड़े अपने स्कूला गित्तै बी नेईं जाई सका करदे न। ते केह् मसला ऐ इत्थूं दा, सारें शा पैह्लें ते ओह् सनाओ, फिर ओह्दे बाद च बाकी गल्ल करने। जी गणेश जी। मसला सर, असें 11 साल होई गेआ स्कूल बने दे, प्राइमरी स्कूल ऐ एह्। ते इत्थै असें हर इक बंदे गी आखेआ, अपनी कोशिश कीती ऐ, मैंबरें गी बी, सरपैंचें गी बी आखेआ कि एह् जेह्ड़ी पुली ऐ, जेह्ड़ी ऐ, पानी आंदा जंदा ऐ, एह् पुली मतलब बनाई देओ सानूं। जे बड्डी नेईं पुली बनानी ऐ ते छोटी पुली बनाई देओ। दूआ नंबर एह् बाथरूम ते लैटरिन दे बच्चे छोटे-छोटे ते ओह् बी नेईं बने अज्ज तक, ब्लाक आह्लें ओह् बी नेईं बनाया ते ना उ'नें पैसा बी आया, 50,000 रपेआ आया हा पिच्छे दे, फिर ओह् पिच्छे दे 50,000 रपेआ आया ते ओह् 50,000 रपेआ ओह् बी ब्लाक आह्ले अपने गै खुत्त पाइयै बेही गे, पता नेईं एह् 50,000 रपेऽ कन्नै नेईं बनदी ऐ। सारी विनती ऐ एह् कि में इद्धर दा एससी दा मंडल प्रधान ऐ, में एह् चाह्न्ना ऐ कि बच्चे जेह्ड़े न, गरीब जनता ऐ, एह् कॉलोनी ऐ, एह् में मड़ीन दा बोला ना, एह् कॉलोनी ऐ, एह् बेचारे मजदूर लोक न, अपने पल्लेआ पैसे नेईं लाई सकदे, मगर पैसे एह् लान कुत्थुआं? बेचारे मजदूर न एह्, 400-500 रपेआ ध्याड़ी लगदी ऐ ते ओही बेचारे खाई लैंदे न। ते एह् इं'दे वर्दियां लोक दिखदे न, एह् वर्दियां गंदियां होई गेइयां। बिल्कुल, क्योंकि इत्थै ना गल्ल होआ करदी ऐ, जेह्ड़ा कॉलोनी दा स्कूल ऐ, 11 साल होई चुके दे न इस स्कूल गी बने दे, प्राइमरी स्कूल ऐ, लेकिन अजें तक्कर जेह्ड़ा इक पुली दा कम्म ऐ, ओह् पूरा नेईं कीता गेआ। दिक्खो, इमारत बनाने दा उसले तक्कर फायदा नेईं ऐ, जिसले तक्कर स्कूल च बच्चे ही जाइयै नेईं पढ़ी सकन। में चाह्ङ इक बारी साढ़े दर्शक न जेह्ड़े, ओह् इत्थूं दे जेह्ड़े दक्ख न, ओह् जरूर दिक्खन कि किस चाल्ली कन्नै बच्चे जेह्ड़े न, एह् कदे, कदे? साढ़ी इक गुजारिश ऐ सरकार अग्गें कि साढ़े गरीब जनता दी इक कॉलोनी बस्ती ऐ, इत्थै कॉलोनी बस्ती ऐ। एह् जिन्ने बी बच्चे हैन, 11 साल होई गे स्कूल बने दे, अज्ज तक कुसै ने, ना पंचैत ने, ना कोई बीडीओ ब्लाक ने जेह्ड़ी पुली बनाई। एह् साढ़े अज्ज तक बी एह् जिन्ने बी बच्चे हैन, मास्टर जेह्ड़े बेचारे चुक्की चुक्कियै लंघांदे न। एह् अगर एह् बच्चे चुक्कियै लंघान, अगर जे कोई बच्चा रुढ़ी जा, कोई जिम्मेवार इस गल्ल दा सरकार होग। इस केह्ड़ी गल्ल गी आखना कि मोदी सरकार गी में इस गल्ल गी चेचा करियै आखना कि जिन्ने बी लोकें दे तुसें इन्नियां एड्डियां एड्डियां पुलियां बनाई ओड़ियां सरकार ने, जिन्नियां बी तुसें सड़कां बनाई ओड़ियां, एह् साढ़े गरीब जनता दा जेह्ड़ा ऐ, एह् इन्ना हारी पुली निं तुस बनाई सकदे। असें तुहानू केह् जै जैकार करनी ऐ? में बी खुद बीजेपी दा बंदा ऐ, में एह् जितेंद्र सिंह ने आखना चाह्न्ना कि विनती करियै इन्नियां एड्डी एड्डी बड्डियां सड़कां, रोड बनाई खबर ऐ जेह्ड़ी गवर्नर तक पुज्जनी चाहिदी ऐ और डीसी साहब गी बी पुज्जनी चाहिदी ऐ। और मेरे जेह्ड़े जितेंद्र सिंह न, मेरे अपने अजीज न, मेरे जितेंद्र सिंह बड़ा अच्छा कम्म करा दे न और बड़े बड़े पुल बनाई ओड़े न। इक मासा दी जेह्ड़ी पुली ऐ साढ़े, किरपा करी ओड़न ते बच्चें दा, इं'दे गरीब जनता दा हल होई जंदा। अस इन्नी गल्ल कहना चाह्न्ने आं कि जेह्ड़े गी बी लोक न साढ़े गरीब जनता, एह् बड़ी मुश्कलात होई गेई। दूसरा नंबर ऐ कि मंगाई गी बी थोह्ड़ा जेहा कम्म घट्ट करी देओ। और जेह्ड़े पैसा बड़ा आंदा, मोदी साहब पैसा बहुत भेजा दे न, ऐसा कोई गल्ल नहीं ऐ भई पैसा नहीं, पैसा आवा दा ऐ, पर ओह् गरीबें तक पुजदा नहीं ऐ। एह् में विनती करना चाह्न्ना ऐ कि इक बड़ी बहुत मुश्कलात ऐ। दूसरी मुश्कलात ऐ कि जेह्ड़े में केई बारी तसीला जन्ने आं अस, तसीला जन्ने आं ते तसीला जेह्ड़े केई लोक, 80% जेह्ड़े लोक न, गरीब जनता, जेह्ड़ी अनपढ़ता लोक न, ओह् जेह्ड़े सब कागज अजकल कंप्यूटर दे जरिए बना दे न, ओह् ऑनलाइन बना दे सारे। उ'नेंगी बेचारें गी पता नेईं लगदा, पैह्लें दस्ती इ'यां बनी आ दे हे, ओह् बेचारे लोक ना बई इन्ने परेशान होई गेदे। ओह् इक दिन बी सारे कोई 40-50 जनानियां आखा दियां, "सानूं पता नेईं लगदा कुद्धर जाना, कि'यां नेईं जाना।" हून ओह् तसीलदार साहब बी कल में सद्दे दे इत्थै, उ'नें तसीलदार गी बी बठाया में इत्थै कल नाले पर इत्थै बठाया। उ'नें आखेआ, "बहुत मुश्कलात ऐ," मगर गौरमैंट ने जेह्ड़ा एह् मैंबरें सरपैंचें गी देई ओड़े दा, जिन्ना बी ब्लाक आह्लें गी देई ओड़े दा कि ब्लाक आह्लें पुली बनानी ऐ। में खुद आखगा उ'नेंगी कि ठीक ऐ, तुस अपना जेह्ड़ा ऐ, मतलब, एह् बनाई देओ इ'नेंगी पुली जल्दी कोला जल्दी, बहुत बुरी हालत ऐ। बस में एह् विनती करना चाह्न्ना ऐ कि साढ़ी जेह्ड़ी पुली ऐ, जल्दी कोला जल्दी बननी चाहिदी ऐ। क्योंकि अगले बरसांत गी बी होई सकदा, बड़े-बड़े साढ़े इत्थै हाड़ औंदे न। ते एह् साढ़ा नाला ऐ इत्थै कलोनी दा, इद्धरा जिद्धर इद्धर एह् सिद्धा लंबड़ें दे साढ़े इद्धरा गी नाला जंदा ऐ, गौतम लंबड़ा दे इद्धरा सिद्धा नाला जंदा ऐ इद्धरा गै। ते अस बी गौतम लंबड़ें दे बिच गै जगह बिच रौह्ने। एह् साढ़े पिछले खानदानी दे लंबड़े हे, इं'दी जगह बिच रौह्ने। कोई सरकार जगह निकली, कोई इ'यां। ते इ'नें बचैरें बी साढ़ी बड़ी हैल्प कीती, साढ़े गौतम लंबड़ उ'नें बड़े बचैरी हैल्प कीती इ'नें। ते में एह् विनती करना चाह्न्नां ऐ कि एह् साढ़ी खबर जेह्ड़ी ऐ जल्दी कोला जल्दी एह् पुज्जनी चाहिदी ऐ। अज्ज मेरी गुजारिश ऐ। कुतै ना कुतै, जी, जी, गणेश जी, कुतै ना कुतै इत्थूं दे बसनीकें दे बच्चें दा हित दे बारे च सोचा करदे न, ते में माननीय एलजी मनोज सिन्हा अग्गें गुजारिश करनी, उं'दे अग्गें दरख्वास्त करनी कि इं'दी इस प्रॉब्लम गी तौले शा तौले सुनेआ जाए, क्योंकि अस गलाने होन्ने कि पढ़ो ते लिखो ते फिर विकास होग, फिर गै कुतै ना कुतै थाह्र जेह्ड़ा ऐ तुसें गी उन्नति तरक्की लब्भी सकदी ऐ। ते ग्राएं पिंडें दा मसला जेह्ड़ा तुस दिक्खा करने कि 10मीं 12मीं दे नंबर सरकारी स्कूलें दे बच्चें किन्ने शैल लैते न, ते इत्थूं दे बसनीकें दे बच्चें च ओह् जेह्ड़ी उम्मीद ऐ ओह् बन्ने दी ऐ, ते होर कोई इं'दे कोल प्राइवेट स्कूल जाने दे इं'दी जेह्ड़ी जेब ऐ, इं'दा जेह्ड़ा बोझ ऐ, उ'नेंगी ओह् हैसियत अलाउ नेईं करदी ऐ। ते कुतै ना कुतै इ'नेंगी एह् जेह्ड़ी इक पुली दी इक हैल्प ऐ, ओह् जरूर थ्होनी चाहिदी ऐ। ते सारें शा पैह्लें गणेश जी, जिस चाल्ली कन्नै तुस दस्सा करदे ओ, हर जगह जाइयै, हर दरवाजे पर तुसें दस्तक बी दित्ती, हर इक नुमाइंदे कन्नै तुसें गल्लबात बी कीती। अस बी अपनी तरफों पूरी कोशट करगे कि तुं'दी जेह्ड़ी एह् समस्या ऐ, एह् माननीय एलजी मनोज सिन्हा तक्कर जरूर पुज्जै, जां फ्ही कुसै आला अधिकारी तक्कर, बीडीओ तक्कर जां तसीलदार तक्कर पुज्जै, ताकि ओह् तौले शा तौले तुं'दी इस प्रॉब्लम गी हल करी सकन। फिलहाल मता मता शुक्रिया गणेश जी, साढ़े कन्नै गल्लबात करने आस्तै। ते में चाह्ङ कि थुआढ़े उत्थूं दे मड़ीन ग्रां दी जेकर अ'ऊं गल्ल करां, कलोनी दी अ'ऊं गल्ल करां, कलोनी च कुसै गी बी कुसै बी चाल्ली दी कोई बी समस्या ऐ, तुस मेरे कन्नै राबता करी सकदे ओ, जां फ्ही उत्थूं दे बसनीकें गी कोई बी समस्या आवा करदी ऐ, तुस जरूर साढ़े कन्नै सांझा करी सकदे ओ। अस बी कोशट करगे कि सरकार तक तुं'दी हर इक जेह्ड़ी प्रॉब्लम ऐ, ओह् जरूर पुजाचै। फिलहाल देओ इजाजत, ते में चाह्ङ जांदे जांदे इक बारी परतियै एह् जेह्ड़े दक्ख न, ओह् तुस जरूर दिक्खो। एह् दक्ख तुस दिक्खा करने, साफ तौर उप्पर असें किश चिर पैह्लें गणेश जी हुंदे कन्नै बी मलाटी कीती, गल्लबात कीती, ते एह् पूरा इस नाले दा मसला ऐ, जिसी क्रॉस करियै बच्चे जेह्ड़े न, इक थाह्र थमां दूए थाह्र जंदे न, ते दूए थाह्र जाने दा इं'दा इक्को मकसद ऐ कि स्कूल जाइयै पढ़ाई करनी। ते 11 साल दा इक लंबा अरसा इत्थूं दे बच्चें तय कीता ऐ। 11 साल इक छोटी अवधि निं होंदी ऐ, इक पूरा दशक निकली जाना, ओह्दे बाद बी अज्ज तकर इक पुली आस्तै इत्थूं दे बच्चे तरसा करदे न। केई इस स्कूला पढ़ियै चली गे, बरसाती दे मौसम दी गल्ल करचै ते पानी जेह्ड़ा इत्थै ओह् गोडे गोडे उप्पर चढ़ी जंदा ऐ। ते ऐसे च इक्को दरख्वास्त रौह्ग कि मड़ीन ग्रां दे, मड़ीन वासियें दे, कलोनी वासियें दे, इत्थूं दे लोकें दी इन समस्याएं गी जरूर दूर कीता जा। ते ऐसी किश होर समस्या जे तुं'दे इलाके च बी ऐ ते तुस बी साढ़े कन्नै राबता करी सकदे ओ। नंबर ऐ 9797675190। ते फिलहाल हुनै तोड़ी तकर तुस मिगी इजाजत देओ। बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। जय डुग्गर, जय मां बोली।